प्रधानमंत्री कार्यालय में राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मार्गदर्शन में जम्मू कश्मीर में हो रहे विकास कार्यों का उल्लेख करते हुए कहा है कि मोदी सरकार ने जम्मू कश्मीर में विकास की नई पटकथा लिखी है। डॉक्टर जितेंद्र सिंह ने कहा है कि आज लखनपुर पार करते ही हर 2 किलोमीटर बाद विकास का स्मारक मिलता है। दिल्ली कटरा हाईवे, लखनपुर अखनूर हाईवे व रिंग रोड का जिक्र करते हुए डॉक्टर सिंह ने कहा कि मोदी सरकार के कार्यकाल में वो विकास कार्य हुए, जिनकी लोगों ने कल्पना भी नहीं की थी। भाजपा कार्यकर्ताओं से वोट की राजनीति से ऊपर उठकर काम करने की अपील करते हुए कहा कि जनता के बीच जाकर उन्हें सरकार द्वारा चलाई जा रही कल्याणकारी योजनाओं के बारे में जानकारी दें। भाजपा में लोकतंत्र का उल्लेख करते हुए डॉक्टर जितेंद्र सिंह ने कहा कि यही एकमात्र ऐसी पार्टी है, जहां हर कार्यकर्ता को इज्जत मिलती है। डॉक्टर सिंह ने कहा कि ये कांग्रेस पार्टी नहीं है, जहां रसोई में बैठकर टिकटों का बंटवारा होता है। यहां कार्यकर्ताओं को उसके कार्य से पहचाना व उचित सम्मान दिया जाता है। इससे पूर्व डॉक्टर जितेंद्र सिंह का उधमपुर पहुंचने पर क्षेत्रीय नेताओं व कार्यकर्ताओं ने गर्मजोशी से उनका स्वागत किया। ते तुसेंगी चेता होग, साढ़ा अपना माइक नहीं है? अच्छा, कोई गल्ल नहीं। तुसेंगी चेता होग भई प्रधानमंत्री बनने दे थोड़े चिरै बाद गै मोदी जी ने गल्ल गलाई ही भई मेरी सरकार गरीब की समर्पित है, पीड़ित, दूषित, शोषित, जेह्ड़े समाज दी मुख्य धारा तो पिच्छे रेही गे, जि'नेंगी पिछले सरकारें प्राथमिकता नेईं दित्ती। में अक्सर एह् आखना, उसलै पता निं एह् गल्ल असें किन्नी गंभीरता कन्नै सुनी, भई नेईं बी सुनी, क्योंकि देश दी मानसिकता बनी दी, नेता औंदे हे, 10-10 भाशन दिंदे हे, बडलै शुरू होंदे हे, शाम बेल्लै तक नेता ही भुल्ली जंदा हा पैह्ले भाशन च केह् आखेआ हा, ते जनता बी उ'ऐ आदत पेई दी ही, भुल्ली जंदे हे। लेकिन अज्ज जे तुस 7-8 ब'रें बाद मुड़ियै दिक्खो, ते मोदी जी ने जो गलाया हा, ओह् करियै दस्सेआ। उं'दा इक एह् संकल्प हा भई जेह्ड़े देश दे जेह्ड़े जेह्ड़े हिस्से दूर दराज दे, पिछड़े दे न, उ'नेंगी में जेह्ड़े विकसित क्षेत्र न, उं'दे बराबर सतह पर लेआइयै ते खड़े करना ऐ। ओह् भामें जम्मू कश्मीर होऐ, भामें पूर्वोत्तर नार्थ ईस्ट होऐ, जेह्दा पवन जी उल्लेख करा 'रदे हे, ते उ'नें गल्ल आखी बड़ी सुंदर भई भारत दा विकास तद्दै संभव ऐ जे पश्चिम ते पूर्व दा बराबर विकास होऐ। ते मिसाल दिंदे आखेआ हा भई जे इक भुजा बलवान होई जा, दूई निर्बल र'वै, ते भारत माता दा समूचा विकास संभव निं ऐ। जित्थै जिस चीज दी जरूरत होग, ओह् पजानी, जित्थै जिस चीज दी कमी रेही दी, ओह्दी भरपाई करनी। वोट दी राजनीति कोला उप्पर उट्ठियै जित्थै जित्थै लोकें दी अपेक्षा दे मताबक जेह्ड़ी चीज दी पूर्ति होई सकदी, ओह् करनी। ओह्दे बाद फ्ही एह् जनता उप्पर ऐ फैसला करना, ओह् वोट किस चाल्ली देऐ। ते जित्थै तक विकास दा तल्लक ऐ, जि'यां पवन जी ने आखेआ, पर सच्च ते एह् ऐ कि एह् सारा इस वास्तै संभव होआ भई साढ़ी सरबराह दे तौर पर मोदी जी हे। कोई ऐसी गल्ल नहीं ही जेह्ड़ी उं'दे अग्गें रक्खी ते उ'नें स्वीकार नहीं कीती होऐ। ते ओह्दा एह् नतीजा ऐ भई जे तुस लखनपुरा शुरू होई जाओ ते हर 2-2 किलोमीटर बाद, में आखना, विकास दा इक स्मारक बने दा ऐ। तुस लखनपुरा अंदर औंदे ओ ते तुसेंगी दर्शन होई जंदा एक्सप्रेस कारीडार दा। दिल्लिया शुरू होइयै लखनपुरा होंदे होई कठुआ रस्ता उसने कटरे तक पुज्जना। ते मन्नो 6 घैंटे च जां 6.5 घैंटे च दिल्ली थमां लेइयै माता तक दा सफर पूरा होई जाना। लोकें रेलगड्डी च नहीं बौह्ना, ज्हाजै च नहीं बौह्ना। ते कठुए तो जम्मू तक फोर लेनिंग शुरू होई दी। अग्गें चलो, ते बीज उत्पादन दी आधुनिक किस्म दे दो-दो प्लांट उत्थै लग्गी चुके दे न। बायोटैक्नोलॉजी इंडस्ट्रियल पार्क, जेह्दे कन्नै बच्चें आस्तै नमें आयाम खु'ल्ले न, ओह्दा कम्म शुरू होई जाना हा, कोविड दी बजह कन्नै विलंब होआ, मेरे ख्याल जनवरी तक ओह् बी होई जाग। ओह्दे बाद अग्गें आओ ते भारत दा सारें कोला पैह्ला जेह्ड़ा हाईवे विलेज हा, इक कठुए बनेआ ते इक उधमपुर। उधमपुर ते इत्थै गढ़ी रैंबल लगभग काफी अग्गें बधी चुके दा कम्म। कठुए आह्ला थोह्ड़ा पिच्छें रेही गेआ, की के उत्थै सिक्स लेनिंग होआ दी, च'ऊं लेनें दे बजाए, ते उ'नें आखेआ जी बाद च उसी पिच्छें निं धक्कना पवै। इस्सै कॉन्स्टिट्यूएंसी च मेरे ख्याल हिंदुस्तान च वाहिद इक ऐसी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, इक संसदीय कॉन्स्टिट्यूएंसी, जित्थै इक निं, दो निं, त्रै-त्रै मैडिकल कालेज मोदी जी ने दित्ते न। इक कठुआ, इक डोडा, इक उधमपुर। उधमपुर दे मैडिकल कालेज दे कम्म च थोह्ड़ा जेहा विलंब होआ हा, कोई कोर्ट शोर्ट दा कुछ मसला आई गेआ, कोई कचैह्‌री अदालत चली गेआ, पर हून ओह् बी हल होई गेआ ऐ। पिछले 2-3 म्हीने दा ओह् बी मसला हल होई चुके दा ऐ ते मेरे ख्याल च बड़ी जल्दी गै अस ओह्दा शिलान्यास बी करगे। ते इक सुखद, मेरे ख्याल एह् बी इक ऐ सूचना कि अगर मुमकन होई सकेआ ते अगले साल अस ओह्दा पैह्ला सैशन बी शुरू करगे। की के कठुए आह्ले मैडिकल कालेज च दूआ सैशन शुरू होई चुके दा ऐ, डोडे आह्ले च बी दूआ शुरू होई गेआ। ते में आग्रहपूर्वक गल्ल बी कीती ऐ इत्थै अफसरें कन्नै भई जे इमारत बनाने दा कम्म शुरू होई जा ते फर्स्ट ईयर च इक मता ज़्यादा असेंगी कोई बड़ी व्यवस्था नेईं चाहिदी होंदी ऐ। अस कोशिश करगे भई अगले साल ओह् नीट दे इम्तिहान च उसी शामिल कीता जाए ताकि बच्चे ओह्दे च अपीयर होई सकन। इस्सै चाल्ली जि'यां पूरन होरें बी गलाया भई रेडियो स्टेशन दी मांग ते रक्खी कठुए ने कोई 50-60 ब'रे पैह्लें, ओह्दे बाद चेता बी नेईं रेहा। ओह् आखदे भई ना गई तेरी आरज़ू ना गई, हम तेरी जुस्तजू ही खो बैठे। ओह् मंगी मंगियै मंगियै थक्की गे, बाद च भुल्ली गे भई रेडियो स्टेशन कदें मंगे दा हा। लेकिन साढ़े मनै च गल्ल ही, उसलै बी गल्ल रक्खी। संजोगवश उसलै ओह्दे मंत्री श्री आदरणीय वेंकैया नायडू जी हे, जेह्ड़े अजकल साढ़े उपराष्ट्रपति न, साढ़े संगठन दे ओह् राष्ट्रीय अध्यक्ष बी रेह्दे हे, उ'नें बी सारा इत्थै प्रवास कीते दा ऐ ते उं'दी मेहरबानी कन्नै असेंगी रेडियो स्टेशन बी थ्होई गेआ। पासपोर्ट दा दफ्तर इत्थै बी बनेआ, उधमपुर बी ते कठुआ बी, कोई मांग नेईं ही एह्दी बी। इस्सै चाल्ली देवका दी इ'नें गल्ल कीती, एह् देवका दी मांग हून दी निं ऐ, केई बारे दी ऐ। देवका बी उत्थै गै ते उधमपुर बी उत्थै गै, ते केई पीढ़ियां एह्दे कनारै खेढियां, मठोइयां, पलियां, उत्थै गै संस्कार बी होई गेआ। पर देवका दी चिंता नेईं होई दी, की के मोदी जी उत्थै हे, इस वास्तै असें देवका दा बी नमामि गंगा दे बाद दूआ सुंदरीकरण दा कम्म असें थ्होआ। इस्सै चाल्ली दा कम्म साढ़ा मानसर च बी, झील च बी शुरू होई दा, 200 करोड़ रपेऽ दी लागत उप्पर, की के मानसर दा तल्लक उधमपुर जिले कन्नै बी ऐ ते कठुआ जिले कन्नै बी। मान तलाई ऐ साढ़ी, लगभग 35-40 ब'रे होई गे धीरेंद्र ब्रह्मचारी होरें गी गुजरे दे। उस जगह दी कुसै चिंता नेईं ही कीती, ओह् बंजर पेदी ही, पता निं केह् बलगा'रदे भई कोई कब्जा करी लै, केह् करै। और धीरेंद्र ब्रह्मचारी होर इक दूई पार्टी, दूई संगठन दे बड़े चेते गुरु बी रेह्। कांग्रेस पार्टी दे, उंदियां गै सरकारां उत्थै बी रेहियां, इत्थै बी रेहियां। लेकिन एह् परमात्मा दा आशीर्वाद ऐ, वरदान ऐ कि एह् पुन्न दा कम्म परमात्मा ने साढ़े हत्थ रक्खेआ हा, उ'नेंगी नेईं करन दित्ता। अज्ज मान तलाई दा आश्रम त्यार होआ 'रदा ऐ और बकायदा आधुनिक ढंग कन्नै त्यार होग। उत्थै हैलीपैड बी होग, उत्थै स्विमिंग पूल बी होग। जित्थै तक सड़कें दा तल्लक ऐ, उ'आं आखने गी ते आलोचक उट्ठियै आखी ओड़दे, "म्हाराज, नेईं सड़क बनी।" पर अस विज्ञान दे छात्र आं ते असेंगी सखाया जंदा, जिसलै कोई गल्ल आखदे नेईं बनी ते ओह्दी तुलना करनी पिच्छे कन्नै, ते 5 साल पैह्ले केह् हा, जां एह् 8 साल ते पिछले 8 साल, ओह्दी तुलना कीती जा तां फ्ही गल्ल कीती जा। इत्थै आम सड़कें च चलदे बी गड्डी भज्जी जंदी ही, खड्डे लग्गे दे। अज्ज थुआढ़े गोरडी तक सड़कां बनी दियां न, सिंगल लेन होई, हून डबल लेन होई, गोरडी आह्लियां बैठी दियां आरती होर। ते जेह्ड़े खड़ोइयै आखी ओड़दे नेईं बनेआ, जां ते ओह् नमें-नमें जम्मे न ते नमें-नमें जां राजनीति च आए न। पर गल्ल ऐ कि असें बी इन्नी असानी कन्नै घैंटी बजान निं देनी। असें उ'नेंगी पिछला दस्सना कि पैह्ले थुआढ़े टाइम केह् होआ, किन्नी 65 ब'रे होआ। अज्ज हाईवे बना'रदे। अज्ज सुद्धमहादेव थमां कम्म शुरू होई दा, कोई जाइयै उत्थै दिक्खै। हून मुश्कल केह् ऐ कि इत्थुआं बेहियै स्टेटमेंट देई ओड़दे, उत्थै जाइयै दिक्खन लोक किन्ने खुश न। सुद्धमहादेव थमां होंदे होई मरमत गोआ थमां खलैनी निकलदा हाईवे। कदें कुसै ने कल्पना कीती ही कि बनग? दूआ हाईवे साढ़ा लखनपुर आह्ला जेह्ड़ा, ओह् इस बक्खी औग ते ओह् डोडै जाग उठी, पर सुद्धमहादेव ते साढ़े बिल्कुल कनारे ऐ। नाशरी दा टनल बनेआ, 15 ब'रें दा कम्म रुके दा हा। पैह्ला टनल ऐ हिंदुस्तान च, जां पैह्ला बड्डा प्रोजेक्ट ऐ सरकारी, जेह्दा नांऽ श्यामा प्रसाद मुखर्जी दे नांऽ पर रक्खेआ। क्या एह्? ते अस एह् में गल्ल इस वास्तै करा'रना, सारियां सना'रना कि साढ़े ध्यान चा निकली जंदियां ते दूए बी जिसलै करदे ते साढ़े कोल कोई जवाब निं होंदा। अस साढ़े जनता च बैठे दे आं कार्यकर्ता, असें गल्ल रक्खने दा मौका मिलदा जित्थै बी अस बैठे दे होचै। श्यामा प्रसाद मुखर्जी दे नांऽ पर कदें कोई अज्ज तक टनल निं रखोआ, कोई प्रोजेक्ट निं रखोआ। एह्दे बाद कलकत्ते दी पोर्ट जेह्ड़ी ऐ बारगा समुंदर दी, ओह्दा नांऽ रखोआ। आदरणीय गडकरी जी ने जिसलै एह्दा कम्म मुकम्मल होआ, अस उं'दे कोल गे तो ओह् आखन लगे कि उसलै फिर प्रधानमंत्री जी दे द्वारा एह्दा लोकार्पण होआ। उसलै उ'नें आखेआ कि इसलै सरकार मिली जुलियै पता निं किस चाल्ली दा उत्थै धारणा बनग ते अजें बलगी जाओ। ओह्दे बाद जिसलै राज्यपाल शासन लग्गेआ तां दूए दिन में दोबारा पुज्जी गेआ। उ'नें आखन लगे, "तुस अजें भुल्ले दे निं?" में आखेआ, "जी नेईं, ओह् ते तुसें आखेआ हा बलगने दी, अस बलगदे रेह्, अज्ज तक बलगा दे आं।" अहें, "अच्छा, पर ओह् जेह्ड़ी तुसें चिट्ठी दित्ती, ओह् पता निं हून कुत्थै तुप्पनी, दोबारा लिखो।" उं'दे गै दफ्तर बेहियै लिखी। आखन लगे, "तुस इन्ने भावुक की ओ?" में जी, इस वास्तै भी देश एह् निं जानदा कि इस्सै रस्तै च श्यामा प्रसाद मुखर्जी गी सायंकाल शाम बेल्लै लंघाइयै ते श्रीनगर लेइयै जदूं गिरफ्तार करना हा, 11 मई 1953, इस्सै रस्तै उ'नेंगी बेचारें गी लेइयै बटोत पुजदे पुजदे काफी शाम होई दी ही। देर चिरै राती, कोई अद्धी राती दे पिच्छों ओह् श्रीनगर पुज्जे हे। एह् क्या साढ़े आस्तै गौरव दियां गल्लां निं? पार्टी भामें कोई होऐ, भारती जनता पार्टी होऐ, कांग्रेस होऐ, पैंथर होऐ, कोई होऐ, एह् गर्व दियां गल्लां न। उ'आं अस डोगरे आं, पर हून पता निं ओह्दी केह् परिभाशा ऐ। एह् कम्म असेंगी मोदी जी ने जेह्ड़े दित्ते न विकास दे कम्म, ओह् विकास दे कन्नै कन्नै साढ़ा सम्मान बी दोबारा स्थापत होऐ, अस अपने आप गी स्वाभिमानी मसूस करचै। इ'नें विकास दे कम्में कन्नै साढ़े कन्नै एह् बी होआ। स्पोर्ट्स स्टेडियम रामनगर बनी गेआ, इत्थै दोबारा ओह्दा इंडोर स्टेडियम बनेआ। इस्सै चाल्ली केंद्रीय विद्यालय, 50 क लगभग डिग्री कालेज बने हे पूरे प्रदेश च पिछले 2-3 सालें च, ओह्दे चा लगभग 20-25 इस्सै कांस्टीट्यूएंसी न। कास्तीगढ़ ते मरमत ते कुत्थै कुत्थै इत्थै अपने थुआढ़े अपने डुड्डू बसंतगढ़ ते कुत्थै कुत्थै कालेज जाइयै, हैं, चनैनी बी दिक्खो, चनैनी केंद्रीय विद्यालय बी अपग्रेड होई गेआ। तो आखने दा मतलब ऐ कि इसलै साढ़े कोल इक ऐसी सरकार ऐ जेह्ड़ी हर चाल्ली साढ़ी मदद करने गी त्यार ऐ। हून असें ओह्दा कि'यां उपयोग करना ऐ, ओह्दी साढ़ी जिम्मेवारी ऐ। हून असेंगी केह् मुश्कल होई जंदी, ओह् महाराज कीता, नेईं, नेईं, केह् कीता, किश निं कीता। की निं कीता? मेरे जुआई दी ट्रांसफर निं ही होई दी। जुआई दी ट्रांसफर होई जा तां एमपी खरा, लेकिन एमपी गी वोट उ'नें दित्ते जि'नें पुलै उप्पर जाइयै ते फोटो खिच्चे। राजनीति करा ने, बड़े क्लियर रहो, ट्रांसफरें कन्नै इलैक्शन निं जतोनी, करो जित्थै जित्थै होई जंदियां ना। 2019 दे चुनाव च आखन लगे जी, केई ते साढ़े ऐसे शुभ चिंतक हे भी जी, आखन लगे जी सीट हारी दे, 80,000 कन्नै हारी दे। ओह् ऐसी चर्चा पाई, मिगी दिल्ली दा टैलीफोन आया जी, सुनेआ टाइट होई गेआ। में आखेआ जी टाइट शाइट किश निं होए दा, जिन्ना पिछले हा, जिन्ना पिछली बारी हा ओह्दे कोला खु'ल्ला गै, तुस फिकर निं करो। ओह् फ्ही केई चैनल आह्ले बी मौजू मिली गेआ, ओह् लगे ऐसे लोकें दे पिच्छे फिरन, अहें जी ओह् जित्ती दे, जित्ते दे बाद च उंदियां जमानतां जब्त कराइयां, आपूं बी गे ते उ'नेंगी बी कीता। ओह्दे बाद जिसलै वोटिंग होई, बैठे जिसलै सारे लगे करन विश्लेषण, उत्थै बी इ'यै गल्ल आई। ऐ जम्मू दी ते 1.5-2 लक्ख कन्नै जतोई जाग, उधमपुर दी बी होई सकदा 70-80 कन्नै जतोई जा। लेकिन क्या असें कदें विचार कीता? अगर असें राजनीति करनी ऐ, इलैक्टोरल पॉलिटिक्स करनी ऐ, पैह्लें असेंगी एह् पता होऐ वोट कुत्थूं औंदा, कु'न्नै देना ते किन्ना देना, कौन छड़ियां गल्लां करा दा, कौन वोट पा दा। जिस दिन रिजल्ट निकलेआ ऐ, 3,58,000, 70 ब'रें च रिकार्ड। छे सीटां न जम्मू कश्मीर च ऐसियां, ओह् इक ते लद्दाख टुरी उस पासै। अज्ज तक कुसै सीट च इन्नी बड्डी मार्जिन नहीं आई दी जिन्नी उधमपुर दी सीट आई दी। ते आखदे भारती जनता पार्टी जम्मू ज्यादा बी, जम्मू कोला ज्यादा उत्थै आई। उसदी ना कोई खबर बनी, ना कोई विश्लेषण होया, ना कोई तारीफ होई। लेकिन साढ़ा माइंड क्लियर है ना भी कुत्थुआं वोट थ्होंदा। मैं उस दिन रातीं जिसलै रिजल्ट निकलेआ, उत्थै मैं आखेआ, ओह् आए उठी मीडिया आह्ले पुच्छन जी केह् गल्ल होई? महां गल्ल एह् होई ऐ, ओह् किश गल्ल किश नहीं होई मती, गल्ल छड़ी इन्नी ऐ कि एह् वोट उं'दा वोट ऐ जि'नें 48 डिग्री गर्मी च खड़ोइयै कीड़ियां गड़ियाल पुल, अटल सेतु पुलै पर खड़ोइयै बच्चें सैल्फियां लैतियां, 18-18, 20-20 ब'रे दे बच्चे, उ'नें आइयै वोट पाया, उ'नें जताया ऐ। लेकिन उ'नेंगी कम्म लब्भे, लेकिन केईं साढ़े लोकें गी नेईं लभदे। लेकिन वोट उ'नें देना। इस वास्तै उ'नें एह् बी आखना, "महाराज, किश नेईं जी, थोह्ड़ा जेहा बड़े दिक्खे, एह् बी उ'ऐ जेह्, उ'ऐ जेह्।" केह् कीती निं, आखेआ हा ट्रांसफर। अच्छा, हून ट्रांसफर बी करो ते नौकरी लैओ। आदतां बी असें खराब कीती दियां। मोदी जी ने इंटरव्यू खत्म करी ओड़े, मेरा गै मैह्कमा ऐ ओह्। नेईं ते ओह् ना हून चलनी सफारश, ना चलनी रिश्वत, ते ना चलना धरना प्रदर्शन। ओह् रिटन टैस्ट ऐ। इत्थै तक कि असें एह् करी ओड़ेआ भी जे कोई ड्राइवरी बी करनी ऐ जां लांगरी लग्गना ऐ, ते ओह् क्वालीफाइंग टैस्ट होग, छड़ा दिक्खने कि जानदा कि नेईं। ते पैह्लें ओह्दे च बी होंदा हा, कुसै नेता दे घर कोई कम्म करा दा, उसी ड्राइवर लाना होऐ ते उसी ड्राइवरी च देई ओड़े 100 नंबर, ते रिटन च भामें होऐ निं होऐ। हून रिटन दा गै आधार रौह्ना। लेकिन केह् ऐ कि असें बी अपनियां आदतां बदलनियां, जेह्ड़े जनप्रतिनिधि आं। असें जाइयै 10 जागत बेही जंदे धरने पर, "महाराज, लग्गी निं नौकरी", की उ'नेंगी पिछला चला दा कि बैकडोर एंट्री होंदी ऐ। अस बी जाइयै आखने आं, "मैं आश्वासन देता हूँ, मैं आश्वासन देता हूँ।" ओह् पिच्छे पेई रौंह्दे, "महाराज, आश्वासन दित्ता, होएआ की निं?" अजकल ओह् जमाना ऐ कि इक आईएएस दा अफसर अपने पुत्तरै गी आईएएस निं कराई सकदा। मोदी जी ने इन्नी पारदर्शता लेआंदी दी ऐ। और आने आह्ले टाइम च असें अपने बच्चें गी उस वास्तै त्यार करना। इन्ने इन्ने कम्म शुरू होए दे न, लवैंडर दी खेती दी हून गल्ल होआ दी ही। हुनै कोई मीडिया आह्ले साढ़े बेचारे साथी आखदे जी असें ओह्दे उप्पर कोई ओह् बनानी ऐ फिल्म। एह् खलैनी दा जागत, लौह्का जेहा जागत ऐ भारत भूषण, 3-4 म्हीने होए उसी छुड़े, 6-7 कनाल जगह च उसने लवैंडर लाया, लक्खां रपेऽ कमा दा। उसी दिक्खियै दो बीटैक दे जागत नौकरी छोड़ियै आई गे। ओह् मिगी सना दे जी 5 म्हीने च असें अपनी तनखाह् डबल, अपनी आमदन। हून जि'यां ओह् पार्वती ने आखेआ इक बारी शिव जी, "अहें निं एह्दी मदद करनी, इसी इलैक्शन जतानी।" शिव जी आखन लगे, "निं, एह् निं इलैक्शन जित्ती सकदा, कुसै होर दा नांऽ दस्स, ओह् जित्ती जाग, की के लोक त्यार न वोट पाने गी बीजेपी गी, लेकिन इसी जे कैंडिडेट बनाया तां निं ओह् जित्तना इ'न्नै।" पार्वती आखन लगे, "नेईं, तूं मेरी एह् बी गल्ल निं मनदी, तूं सारी सृष्टि तुसेंगी मनदी ऐ, इसी गै बनानी।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ, में तुगी हून दस्सना टैस्ट एह्दा लेइयै।" उ'नें चुक्कियै ते असेंगी बी उं'दे आस्तै त्यार करना, उं'दी श्रद्धा दे उप्पर पूरा उतरने। सवाल साढ़े च ऐ, साढ़ा केह् आचरण ऐ, साढ़ी केह् समर्पण ऐ। अस तौल निं करचै, काह्ले निं पौचै भी अज्ज गै गड्डी थ्होई जा, घोड़ा थ्होई जा। अस एह् समझचै भी जे असेंगी कोई जिम्मेवारी दित्ती ऐ सरकार ने इलैक्शन जताइयै, ते एह्दे कोला बड्डा होर साढ़े आस्तै केह् गड्डी ते केह् घोड़ा ते केह् बंगला ऐ। लोक लक्खां करोड़ां रपेआ खर्ची ओड़दे, आखदे अस टिकट लैने आस्तै करोड़ां रपेऽ देने गी त्यार आं पार्टी दी। एह्दा मतलब ऐ कि पार्टी दी जे कोई औह्दा मिलै तुसेंगी ते करोड़ां रपेऽ कोला बद्ध ऐ ना, फ्ही तुसें उत्थै की दौड़ना? दूआ, इक ऐसा साढ़ा संगठन ऐ जित्थै परिवारवाद निं ऐ। परीक्षत होरें सारा दिक्खे दा, ओह् सारे दे उत्थै रसोई च फैसला होई जंदा कांग्रेस पार्टी च, भई कुसी टिकट देनी कुसै। एह् संगठन च ऐसी प्रक्रिया ऐ कि हर आदमी गी ओह्दी मेहनत दे मताबक, ओह्दी प्रतिभा दे मताबक उसी कुतै ना कुतै पार्टी ने कम्म देना, की के पार्टी ते चलानी ऐ ना। हून भामें मिगी तुस आखी ओड़ो जी पार्टी दा कम्म चलाना, भामें मिगी एह्दी शक्ल नेईं बी पसंद ऐ, लेकिन मिगी लग्गेआ भी इत्थै कम्म चलाना कि मेरा बी आखिर जवाब तलबी ऐ, इत्थै जवाब तलबी ऐ ते कुसी लाना कम्म? इत्थै कम्म करने आह्ले कार्यकर्ता गी गै कम्म लाना। इस वास्तै होंदा केह् ऐ, कुतै दूइयां पार्टियां तो आए दे होंदे ते असीं काह्ले इत्थै पेई जन्ने आं। ओह् निं करना, अस बल्लें बल्लें चलचै ते कुतै ना कुतै पुज्जी जागे। और कन्नै असें जिसलै चिंता करनी ते अगले चुनाव दी, एह् साढ़ी पार्टी ऐसी ऐ, अमित शाह जी अध्यक्ष हे, अज्ज असाम दा चुनाव खत्म होंदा हा, दूआ चुनाव साल्लै बाद होना, अज्ज गै बैठक लेई लैनी। इस्सै चाल्ली इत्थै पंचायत दा खत्म होया, डीडीसी दा कम्म शुरू होई गेआ, डीडीसी दा खत्म होया, असैंबली दा खत्म होई गेआ। लेकिन केई ऐसे महानुभाव न जि'नेंगी पार्लियामेंट दी इलैक्शन दी ज्यादा चिंता ऐ। में आखेआ, "भाई, ओह्दे पैह्ले असैंबली होनी ऐ, पैह्ले ओह्दी करी लैन्ने आं।" इस वास्तै अस इक परिवार दे तौर पर चलचै, गड्डी ते कट्ठे गै चलनी ऐ ना। हून आखो जी, ओह् अगली सीट बैठे दा, में पिछली बैठे दा, में उसी धक्का मारां ते गड्डी पैंचर होई जा ते सारे रेही गे। कुतै गड्डी पड़ांऽ पर पुज्जग ते फ्ही ओह्दे बाद घोल करी लैगे। ते जे रस्ते च गै घोल पाई ओड़ेआ ते गड्डी इत्थै गै ब्रेक डाउन होई ते केह् करना? इस वास्तै मेरा एह् बड़ा विनम्रतापूर्वक अनुरोध ऐ। असें बी बड़ा शोध कीते दा, बड़ी रिसर्च कीती दी। ज्यादा रिसर्च करियै बोलने दी लोड़ निं होंदी। आखर लोक समझदे एह् सूध न जी, नेईं समझ किश निं औंदी। आखने दा मतलब एह् ऐ कि बल्लै चलचै, समर्पण कन्नै चलचै। बीजेपी गै इक ऐसी पार्टी ऐ जित्थै कार्यकर्ता दा मुल्ल पौंदा ऐ, एह् में तुसेंगी दस्सी ओड़ेआ। और असें इक दूए दी मता कोई आलोचना करै, ओह्दे च निं औना। ओह्दे नै साढ़ा टाइम जाया होंदा, साढ़ी ऊर्जा जाया होंदी। जि'यां में आखेआ निं तुसेंगी, 19 दे चुनाऽ च आखदे निं सारे, अस अपने कम्म लग्गे रेह्। बाद च जेह्ड़ा रिजल्ट आया ते हून ओह् जेह्ड़े दूइयां गल्लां करदे हे, हून ओह् कुतै होर बेचारे बेही गे। ना असें आलोचना दे च अपना टाइम जाया करना, ना असें अपनी ऊर्जा, ना असें अपना मन डिस्ट्रैक्ट होन देना, ध्यान। अस अपने कम्म कन्नै लगचै। और जि'यां में आखेआ, इक ऐसी पार्टी ऐ, ओह् केई बारी केह् होंदा, औह्दा नेईं थ्होएआ, टिकट नेईं थ्होई, ओह् अपने शुरू होई जंदा, "केह् फायदा जी, केह् दित्ता तुसें पार्टी च? एह् है गै इ'यै जे।" तुस समझी लैओ, जो पार्टी दा कार्यकर्ता रेहा, उस टाइम रेहा, में बी, एह् पवन होर मेरे कन्नै हे, जिसलै किश निं हा इस पार्टी च, लोक साढ़ा मौजू लैंदे हे, "एह् पढ़ी लिखियै कुत्थै फसे दे ओ?" उसलै ते निं ना हा पता कि दिल्ली सरकार बननी ऐ, उसलै एह् बी निं हा पता जम्मू कश्मीर बननी, संभावना निं ही दूर दूर तक। जिसलै में नौकरी छोड़ी, लोक आखन कोई फर्क होई दा इसी। मिगी जेटली जी ने आखेआ, "तुसें पदाधिकारी बनाना ऐ, ओह्दे आस्तै नौकरी छोड़नी पौनी।" में आखेआ, "जी, हून तक इं'दे नै चले, अग्गें बी दिक्खने आं।" ते जम्मू कश्मीर दे रवाज ऐ, रिटायरमेंट दे बाद बी लोक कांग्रेस जां एनसी ज्वाइन करदे, जनसंघ आह्ले पासै जंदे निं हे कोई, आखदे जेह्ड़े थ्होना चार पैसे कम्म पड़े, ओह् बी निं होने। लेकिन अगर तुस लग्गे रौह्गे ओ, इक ऐसा संगठन ऐ जेह्दे च आम आदमी दी मेह्नत दा, ओह्दे योग्यता, ओह्दी काबलियत दा कुतै ना कुतै मुल्ल लगदा। ओह् में गलारदा बी जिसलै नेईं कोई पद होऐ तां आखी ओड़दे, "महाराज, कि इक दो बारी साढ़ी बी टिकट कटोई, इ'नेंगी पता, इक बारी असैंबली कटोई, इक बारी लोकसभा, कट्ठे होई गे सारे।" एह् हैन गै इ'यै संगी, सारे इ'यै गै होंदे जी। असें बी सारी उम्र गाली ऐ, कुत्थै तुस फसी गे? में आखेआ, "भाई, करो भित्त बंद, कुसै गी निं औन देओ।" ओह् मिगी आखेआ जा ते कि महां, एह् सारे दुश्मन निं भाई, इ'नें गै बाह्र जाइयै किश होर मेरे मूंहा कढाना ते उप्परा पार्टी हाई कमांड कोला मेरी छुट्टी करानी। इस वास्तै एह् राजनीति, इत्थै कोई थुआढ़ा दोस्त निं, कोई हितैशी निं। ओह् स्वाभाविक गल्ल ऐ, ओह् सोचदे लुड़कै ते तां गै जगह बननी। हून बलगदे, हून असें बी बलगा 'रदे भी कि'यां, हून ओह् आखी हटे 8 साल, पता निं किन्ने लोकें गी गलत सूचना पुज्जी, में आखदा बोल, नेईं बोलदे। पवन आखी ओड़े इसी 8 साल होई गे उत्थै चमके दे। इ'नें ते बेचारा किश होर नीते दा कि ओह् पता निं किन्ने लोकें गी इ'नें परेशानी पाई ओड़ी। एह् स्वाभाविक ऐ, राजनीति ऐ, दूआ लुड़कै ते तां गै जगह बननी। लेकिन जे तुस आखो कि धक्का देने कन्नै लुड़कग, ओह् निं होंदा। ओह्दे नै केह् होंदा, तुस धक्का दिंदे रौंह्दे, दिंदे रौंह्दे, दिंदे रौंह्दे, अपना टाइम बी धक्के च लगदा ते उसने जाना उसलै जिसलै जाना। इस वास्तै अपनी मेह्नत, अपनी लगन कन्नै अस कम्म करचै। इलैक्शनां जिन्नियां बी औनगियां, आप मोड पर रखेंगे, ताकि हम एक अच्छे भारतीय जनता पार्टी के अच्छे